अभी चाहिए ना, सबका अभी चाहिए, अभी चाहिए। Ha ka 17 tarik u Kyllalyngkot 2022, ha ka por kumba 11 baje eiei mynstep, ki paidbah kiba hapoh ka shnong Barapathar, Mawïong lem bad kiwei kiwei ki la mih paidbah ban pyrshah halor ka jingshah pynpra u mawnongrim ka Meghalaya ha ka shnong Barapathar, kaba la shah pynpra ha ka 16 tarik u Kyllalyngkot ha ki briew kiba la kynnoh ba ki dei na Assam. Kane ka jingbitar ki paidbah ka la jia ha ka por ba ki pulit ka Meghalaya bad Assam ki la poi ha kane ka jaka, ha kaba ki paidbah ki la ïalum bad ki la pyrta pyrshah ïa ki pulit da kaba ong ba ki dei ban kem noh mardor ïa ki briew kiba don kti ha kaba wan pynpra ïa une u mawnongrim. Ki briew na kane ka shnong ki la ong ba kane ka jaka ka dei kaba hap ha Meghalaya, ha ka Raid Marwet hapoh ka Hima Mylliem. Ha kaba ïadei bad kane ka jingshah pynpra ka signboard ha ka shnong Barapathar, ka shnong ka la ujor da ka ejahar ha ka Pilangkata Police Outpost, ha kaba ki la dawa ba dei ban kem noh mardor ïa kine ki briew kiba la leh kane ka kam, kiba la pynpra ïa une u mawnongrim bad kaba la jia ha ka 16 tarik u Kyllalyngkot. La lah ban teh lakam ïa kane ka jingbitar ki paidbah haduh ban da wan poi u Bah R Kharbihkhiew, uba dei u Border Magistrate ka Ri Bhoi, u Dr. R Nongrum, u BDO ka Umling Block bad kiwei kiwei. আমাৰ ওচৰত, আমাৰ ওচৰত। Dang lai bnai hi dang dap mane ba dei khyndew, ko ba thied khyndew. Te kane mut pynlong Assam ong u. Kane. Te jong Meghalaya te pat ïoh dor re, te pynlong Assam hi kane. Katu te baroh pat tip re pat wan re kane. Tang dik la pynpra ki. Te wan hi kane secretary ba nga. Te la leh tha thnat. La wan tu si kane, la wan peit, la chong dur. हम बरपथर का secretary, BSA secretary है। उधर में हम कल मीटिंग किया था असम लोग, हम तो पता नहीं, मालूम नहीं। हम कल संडे था, उसमें मीटिंग करके अचानक ये साइन बोर्ड हमारा NREGS का जॉब कार्ड का साइन बोर्ड तोड़ दिया कोई कोई आदमी लोग। इसका जमीन का मालिक और दूसरा आदमी लेके आया गांव से, असम से लेके आके ये हमारा NREGS का मेघालय का बारापत्थर मेघालय का ये जॉब कार्ड का रास्ता हम बना रहा था। ये मेघालय का साइन बोर्ड पूरा तोड़ के चला गया, हम तो पता ही नहीं चला। या असम लोग, अभी हम लोग गांव का आदमी लोग, उन लोगों जो जितना आदमी वो साइन बोर्ड को तोड़ा, हम लोग अभी FIR देना चाहता है। यहाँ में बैठा हम अभी 50 साल हो गया, हाँ। यहाँ में कोई आदमी भी नहीं था, पत्थर में मेरे से पूछो, हम बोलेगा, हाँ। वो स्कूल फील्ड, वो साइड से खासिया मारिया सब बैठा था यहाँ में, सब बैठा था, हाँ। सब बैठा था। वह जमीन बिक्री करके करके पहाड़ में उठ गया, उठ गया। वो मारिया आदमी सब, खासिया मारिया आदमी मेघालय था। वो स्कूल फील्ड का पार में अभी भी एक घर है, हम देखा है, और एक घर, दो घर, तीन घर है अभी भी, हम देखा नहीं सकेगा। यहाँ में, हाँ, जंगल, जंगल था सब। कुआरी भी एक तो मात्र ज्यादा दिन भी नहीं खुला। के कोई नूर इस्लाम और टुटू बोलने वाला लड़का लोग इधर में बहुत आदमी लेके ये मेघालय का जमीन को उन लोग असम का कागज बना के दिखाया है, ये असम बनाएगा हम लोग बोल के। और हम लोग का मेघालय का पुलिस लोग को भी उन लोग बोला है, सब दम नहीं है। और हम लोग का मेघालय का वुमेन लोग को भी चैलेंज किया है बोला कल में, मेरा सामने भी कल शाम को उन लोग चैलेंज किया है। तो हम लोग चाहता है कि वो आदमी को आज ही अरेस्ट होना चाहिए। और एक है, उसका नाम हम भूल रहे, दो तो, एक हो गया नूर इस्लाम, एक हो गया टुटू। तो ये आदमी को हम लोग को अभी चाहिए, महिला पार्टी। हम री भोई का महिला गारो एसोसिएशन का महिला का प्रेसिडेंट होके हम बोल रहे हैं, वो आदमी को हम लोग को अरेस्ट करना जरूरी है। तो हम लोग रिक्वेस्ट कर रहे हैं कि हम लोग का मेघालय गवर्नमेंट को, क्योंकि ये जमीन मेघालय का है, ये रोड भी हम लोग का मेघालय गवर्नमेंट NREGS से बना रहा है, तो उसको भी उन लोग रोज बंद करता है, धमकी देता है, क्यों? तो इसलिए हम लोग को वो आदमी को हम लोग ये करना चाहता है।